कि आज हम के मुआ दिल बाड़ी कि रुख से पर्दा हटा दिल बाड़ी कि आज अच्छा कटी दिन बुझाता। यही सब विवेकवा के लेके आइल बने। कहाँ गइल भाई हमर देखो अपना संग आज अच्छा कटी दिन बुझाता कि भोरही मुस्कुरा दिल बाड़ी कि भोरही मुस्कुरा दिल बाड़ी कि भोरही मुस्कुरा दिल बाड़ी भोरही मुस्कुरा दिल बाड़ी कि आज हमके मुआ दिल बाड़ी रुख से पर्दा हटा दिल बाड़ी आज आज हमके मुआ दिल बाड़ी रुख से पर्दा हटा दिल बाड़ी कि आज अच्छा कटी दिन बुझाता। हो रही मुस्कुरा दिल बाड़ी कि हो रही मुस्कुरा दिल बाड़ी कि हो रही मुस्कुरा दिल बाड़ी। लड़का कहता है कि मैं कदाया आज जाए के नइखे कि मैं कदाया आज जाए के नइखे कि मैं कदा आज जाए के नइखे काहे से कि आँख से ही पिला दिल बाड़ी हो आँख से ही पिला दिल बाड़ी हो आँख से ही पिला दिल बाड़ी। बीच में हमनी के जख्मी जितेंद्र भैया का स्वागत करियो। बार बार प्रणाम। बेवफा मेरा मासूम चेहरा भूल जाने के काबिल नहीं है बेवफा तेरा मासूम चेहरा भूल जाने के काबिल। राहुल भाई ना हम बेवफा है ना आप बेवफा है। ये समय बेवफा है। इस समय बेवफा है कि कुछ सुलगत पिघलत अंदर आ दिल के भीतर बड़े जख्मी जितेंद्र कि कुछ पिघलत सुलगत अंदर कि कुछ सुलगत पिघलत अंदर काहे से किया गया सन लगा दिल बहारी किया गया सन लगा दिल बहारी हो गया सन लगा दिल बहारी आज हमके मुआ दिल बाड़ी रुख से पर्दा हटा दिल बाड़ी कि आज अच्छा कटी दिन बुझाता। हो रही मुस्कुरा दिल बहारी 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 हो रही मुस्कुरा दिल बहारी। एगो गीत जख्मी भैया कहाँ गए? जख्मी भैया है नहीं? जख्मी भैया काहे रुआ पीछे काहे जाता नहीं? आगे आगे भैया के हमरा कुर्सी दी। जख्मी भैया बोलू अभी हाल फिलहाल में हमारे जख्मी भैया एगो उड़नबाज रजो बड़ा चल रहे ट्रेंड में। हमार भैया एगो गाना लिखनी, हम भैया के फोन कोई नहीं, भैया वो टाइम केरल में रही गोलू
भैया केरल गए रहे घूमे, तो भैया घूमत रही चिड़िया घर की कौची घूमत रही। हम कहनी भैया सब के हुई तर्ज पे गाओ तो हमरो के गाना चाहिए। भैया कहनी ठीक बा, आधा घंटा रुका तारा के भेजत है। भैया इतना सुघर गाना लिखनी कि तहरा गोरखो से, कि तहरा गोरखो से, आ तहरे पे लिखनी कि तहरा गोरखो से अरे तनिको न बारे को हमारे सवारे बला हवे हीरो हैंडसम कि का बताई कितना हरे इनका से खुश बनी हो हमारे सवारे बला बड़े हीरो यहाँ के हम मंच पर सबसे पहले गईली। भैया कहनी कि एल्बम रिकॉर्ड कर दो। हमने कहा भैया क्या एल्बम रिकॉर्ड किया जाए, इस तरह पे बहुत लोग आए, लेकिन हम देखने कि इहो गाना एल्बम पे गा देवल गइल बा। बकिर हम यह कहब कि जे भी ई गाना के गईले बाड़ी वो हमारे बहने है, कम से कम जख्मी भैया के नाम देवे के चाहे, कैसे के क्रेडिट देवे के जरूरी बा। हम एगो छठ के गीत गईले रही, जना गीत के बड़ा सुंदर जन स्वाति मिश्रा जी लिखले भी रही गईले भी रही। हम अपना गीत में उनकरा के क्रेडिट देले रही। केहू के गीतों के क्रेडिट देवे के चाहिए। आ ई गीत हमर जख्मी भैया के कलम से लिखल गइल बा, उनकर मन से लिखल गइल बा। कैसे करो वो सोचत रही कि सब गोरहरे पे बस सावर पे भी तो कुछ होके के चाहिए ना, यही से तो चाप की जख्मी भैया खटी ने का जोरदार ताली रहुआ सभी बजा दी। सुना सावर लोग बड़ी बेजोड़ होला लोग, हमरा पता बा कि कभी इश्क करना हो तो सांवले रंग से करना, कि कभी इश्क करना हो तो सांवले रंग से करना। ये गोरे आजादी से पहले भी बेवफा थे, आजादी के बाद भी बेवफा है। लगल्लू बोल रहे, अरे मैं आज से बोल रही हूँ, आप तो बहुत पहले से जानते हो कि छाने छाने बदले हरे तोहरो मिजाज रजऊ धोखेबाज रजऊ उड़न बाज रजऊ कि छाने छाने बदले कि तोहरो मिजाज रानी जी धोखेबाज रानी। बस इसी अदा पे दुनिया फिदा है। राहुल भैया हाय, छाने बदले तोहरो मिजाज रजऊ धोखेबाज रजऊ उड़न बाज रजऊ। छाने छाने बदले तोहरो मिजाज रजऊ धोखेबाज रजऊ उड़न बाज रजऊ। तोहरा यादत से तोहरा यादत से तोहरा यादत से हो जाएगी नाराज रजऊ धोखेबाज रजऊ उड़न बाज रजऊ धोखेबाज रजऊ उड़न बाज रजऊ। रिंकू भैया ना मुखिया जी, रिंकू भैया हमने के कलाकारन के प्रेम देवे वाला
बड़ भैया भुलाइल नहीं कि भैया बरिसवन के भैया, बरिसवन के बानी दुनिया में अतना फिर भेंट हुई भैया। दुनिया में अतना भाई से भेंट भइल। और गोलू भैया गाली हम तब रह हाँ, जाए हाँ भैया। अभी नहीं कह जाए कल हम का जाए कहो गोलू भैया कल का जाए न कहत रहे न कह जाए रुक जाए कोनो बात ना भैया अगला ट्रेन आई ना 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 रुके के बाद उ तो आइबे करब लेकिन अभी रुकबा तब आई।